नीलांजन समाभासम रवि पुत्रम यमागजम छाया मात्रंड संभुतम तम नमामि स्नेश्चरम। प्रिय भक्तों, आज शनिवार का दिन है और शनिवार का दिन शनिदेव महाराज के लिए ही समर्पित है, क्योंकि आज के दिन शनिदेव महाराज अपने भक्तों पर कृपा करने के लिए ही प्रकट होते हैं। अगर भक्त आज के दिन अगर शनिदेव महाराज की पूजा अर्चना करते हैं या इनके दिव्य मंत्र जाप का श्रवण करता है तो शनिदेव महाराज अपने भक्तों के जीवन को मंगलमय कर देते हैं। क्योंकि भक्त अगर किसी भी दुख में है, किसी भी संकट में है, तो शनिदेव महाराज की शरण में आए और शनिदेव महाराज के दिव्य मंत्र जाप का श्रवण करें। लेकिन याद रखिए, इनके दिव्य मंत्र जाप का कम से कम 108 बार श्रवण जरूर कीजिएगा, तभी इसका पूरा लाभ हो पाता है, अन्यथा नहीं हो पाता है। मंत्र कुछ इस प्रकार से है, लेकिन इससे पहले अगर आपको वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट करना नहीं भूलिएगा। कमेंट में ओम शनिश्चराय नमः लिख करके अपनी उपस्थिति जाहिर कीजिएगा। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामात्रं शंभुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम
छायामात्रञ्जशम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् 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 छायामात्रञ्जशम्भुतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् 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 छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामात्रं दृशम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम्
छायामात्रं शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्